शांति बना के बैठे लो, सबके सुने के मौका देहल जा, सबे सुने सबे गावे, बड़ा अच्छा लगेला। जैसे कबो कबो मेहरारू जैसे नैहर चल जली सो तो हुजा लोग भेटा जाला ना, तो कहली से मेहरारू फुआ जी गोल लगता है, तू कहीं खुश रहे बाबू, का हाल चल बा? तो सबे ठीक बा जी, आपन बताए तो हमनियो को ठीके बा। ए फुआ जी राउर को गो बाबू होलो, तू कहीं तू ही गो तो बियाह शादी कर देले बनी, तो हां एक जन के कर देले बनी, जनी पढ़त रहे, तब कोनो बाल बच्चा कहां बाल बच्चा बाड़े हो, कितना दवाई बीरो करा देनी, सोख सखड़ दिखा देनी, टिकते नहीं के, तब बाबू कहां रही, तब बाबू विदेश रहल, बाकी 4 साल से घरवा वही खातिर बैठल बड़े। तो इहो एगो वीडियो डाल रहनी, जोन की वीडियो बड़ा लोग के अच्छा लागल, बड़ा प्यारा आशीर्वाद मिलल। जैसे एगो भक्त माई के दरबार में अब मैया से कहता, एगो बेटी हमने के यही नवमी के दिन में 9 दिन भूखल बिया और घर में पूजाई करत बिया, अब मैया से कहतिया कि हंसे ल तू ही हंसावे ल तू ही। प्रेम से बोलिए दुर्गा महारानी की। अच्छा नहीं खेला, केहू बोलते नहीं। कुटिया घाट के लोग इतना हमारा गांव क्षेत्र के लोग बोलेला, एबे झगड़ा करा ना तो रणो को लोग लागे कोरे झोटा चोर लागे लुखा रे। जैसे हम वीडियो ना डाल रहनी है, कोई मकई के खेतवाला हई कमन भातर काटी हर खेतवा ना बैठ बिया, तीहो वीडियो हमर बड़ा बढ़िया चलल बा, तन जोर से बोले के बा। प्रेम से बोलिए दुर्गा महारानी की। चलिए कि हंसे ल तू ही हंसावे ल तू कि दर दर के ठोकर खियावे ल तू कि दर दर के ठोकर खियावे ल तू रोवे ल तू रोवावे ल तू रोवे ल तू रोवावे ल तू धर धर के ठोकर खियावे ल तू ही, धर धर के ठोकर खियावे ल तू ही। बोल भैया गुड्डू गुलजार जी का आगमन होता, तनी ताली बजा के हल्ला के अपना आशीर्वाद दे दो हमरा भाई, ताली बजाना चाहिए हो भाई, हमरा भाई से प्यार करेंगे, लव यू भाई लव यू। चलिए अच्छा लगता या वे लतू दादा के ठोकर तू ही कहवाया मोला रतन हो, तहरे में बसल बा सुनी रवा के मान हो। तू ही कहवाया मोला रतन हो, तहरे में बसल बा सुनी रवा के मान हो। अरे ल तू ही हो लड़े ल तू ही लड़ावे ल तू ही कि धर धर के ठोकर खियावे ल तू ही कि धर धर के ठोकर खियावे ल तू ही कि धर धर के ठोकर खियावे ल तू ही कि धर धर के ठोकर खियावे ल तू ही। प्रेम से बोलिए सच दरबार की दुर्गा महारानी की। चलिए बड़ा जब कम टाइम बा, बड़ा को ढेर लोग के हो गया दिया बना, कबो कबो ऐसा होला कि कम आदमी के बुला देला ढेर आदमी पहुंच जाला ना, कबो बर्थडे मनावे नहीं जानो तो कुछ जन का नहीं बुला देला तो खाए चल जाओ, यो होला ना तू है कुल कबो कबो ऐसा हो जाला। तो चलिए बड़ा कम टाइम बा, बड़ा अच्छा लगता है लोग का प्यार आशीर्वाद पाके। देखिए आज हमारे बुलेट भैया ढेर आजकल हमारा से कमाई होता, का से देबो ना करो हो, का से हम देबो ना करो कुछ। चलिए बहुत प्यार आशीर्वाद मिलेला हमारा टीम से,
एगो जिंदगी एगो टाइम ऐसा रहे कि सुनीलवा एक एक रुपया खातिर तरसत रहे। आज